उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक मन ला ये उतलंघा के जय जोहार। सबले पहिली देखथन आज के प्रमुख समाचार। पूर्व विधानसभा अध्यक्ष अउ भाजपा विधायक धरमलाल कौशिक ह विधानसभा म आज किसान मन ला अस्थायी बिजली कनेक्शन दे बर कांग्रेस के आलोचना करिन। संग म केंद्र सरकार के महती योजना जल जीवन मिशन म होवइया घोटाला, भ्रष्टाचार के आरोप लगाइन। भाजपा पूर्व विधानसभा अध्यक्ष श्री धरमलाल कौशिक के कहना हे कि छत्तीसगढ़ के सरकार ह किसान मन संग जानबूझकर अन्याय करत हे। स्थगीय कनेक्शन अउ बिजली के छूट ला प्राप्त नइ कर सके। शुल्क भरे जाए के बाद भी हजारों कनेक्शन लंबित हो गे हे। सरकार ला एमा अनुदान देना होही। उहें, जल जीवन मिशन म भ्रष्टाचार प्रमाणित अधिकारी सरकार निलंबित करत हे। जल जीवन मिशन के अंतर्गत में प्रश्न लगाए थे और प्रश्न में भ्रष्टाचार की जो बात आई, जिसमें मंत्री जी के द्वारा मुख्य अभियंता, अधीक्षण अभियंता, कार्यपालन अभियंता एवं सहायक अभियंता की एक कमेटी बनाई गई और उसके बाद में जो अनियमितता हुई है, उसकी जांच की गई। जांच के उपरांत में उसको सही पाया गया और तत्कालीन बिलासपुर के जो ई है, उसको निलंबित किया गया है, जिसमें मुख्य रूप से जो गुणवत्ता होनी चाहिए पाइपलाइन में, गुणवत्ता नहीं पाई गई, उसके बाद भी उसको भुगतान कर दिया गया। पाइपलाइन जो बिछानी है, गहराई जहाँ होनी चाहिए, वो नहीं हुआ, उसके बाद में कर दिए। और उसके बाद में जिस प्रकार से उसमें मानक जो पाना चाहिए सामग्री में, वो नहीं पाई गई। आज इस बात को लेकर के मंत्री जी से हम लोग जवाब चाहे कि जो अधिकारी इसके भुगतान, किसके निर्देश पर इनको भुगतान किया गया और भुगतान करने वाले अधिकारी कौन है और उनके खिलाफ में क्या कार्रवाई की जाएगी। मंत्री जी जवाब देने से बचते रहे, अंततः उनका जवाब नहीं आया और हम लोगों ने एसआईटी का मांग किया कि पूरे प्रदेश में जिस प्रकार से यहाँ पर हमारे इतनी महत्वपूर्ण योजना घर घर पानी पहुँचाने का और प्रधानमंत्री जी के द्वारा ये जो राशि दी गई है, उसका बंदरबांट हो रहा है, पूरे प्रदेश में इसको एसआईटी से जांच कराने की हमने मांग किया, जहां ये प्रश्न के संदर्भ में, लेकिन मंत्री जी अंततः बचाते रहे अधिकारियों को और उन्होंने जांच कराने से भी इनकार किया और इसलिए हम लोग वॉकआउट किए मंत्री जी के जवाब से असंतुष्ट होकर के। लेकिन मंत्री जी का जवाब नहीं आया और कुल मिलाकर के भ्रष्टाचार का मामला प्रमाणित हुआ है, ई को सस्पेंड किया गया है, लेकिन आगे की कार्रवाई उसमें जो होनी चाहिए, उनको बचाने का प्रयास किया जा रहा है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। चिटफंड कंपनी म अपन गाढ़ी कमई के पइसा गंवइया सैकड़ों परिवार वाले मन कई दिन ले पैदल यात्रा करत रायपुर पहुंचिन अउ मुख्यमंत्री ला ज्ञापन दे बर जात खानी ओमन ला पुलिस ह रोक लीन। छत्तीसगढ़ अभिकर्ता एवं उपभोक्ता सेवा संघ ह चिटफंड कंपनी मन डहार ले घोटाला करइया दोषी मन ला सजा दिलाए अउ अपन पइसा के वापसी के मांग ला लेके रायगढ़ ले मुख्यमंत्री निवास तक ज्ञापन दे बर पैदल यात्रा करत रिहीन। फेर रद्दा म पुलिस प्रशासन ह उखर भीड़ ला तितर-बितर कर दिस अउ प्रदेश अध्यक्ष गगन कुंभकर ला थाना ले गिस। प्रदर्शनकारी मन ह प्रदेश के मुखिया मुख्यमंत्री भूपेश बघेल ले अपन वादा पूरा करे के मांग करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। Sor Sandesh, the buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language. Rajya Sabha सांसद सरोज पांडेय आज भाजपा कार्यकर्ता मन ला बूथ के प्रबंधन के जानकारी दीस। रायपुर जिला भाजपा ग्रामीण इकाई डहार ले आज कार्यकर्ता मन बर बूथ के प्रबंधन बर कार्यशाला के आयोजन करे गिस। रायपुर के भाजपा कार्यालय म होए ए कार्यशाला म पदाधिकारी मन जम्मो कार्यकर्ता मन ल बतइन कि अवइया विधानसभा अउ लोकसभा चुनाव म पार्टी ल अगर फेर ले जीत हासिल करना हे, तो बूथ स्तर पर प्रबंधन करना बहुत जरूरी हे। कार्यकर्ता मन ए कार्यशाला म गंवई गांव ले घलो आए रिहिन अउ अपन जिज्ञासा ल कार्यशाला में पदाधिकारी मन ले सवाल पूछ के शांत करिन। कार्यशाला के बाद भाजपा के बड़का नेता सूरज पांडे ह बताइन कि जम्मो कार्यकर्ता मन ल ये चीज के जानकारी दे गे हे कि मंडल स्तर पर अउ विकासखंड स्तर पर जतका मतदान केंद्र हवय, उहां कार्यकर्ता मन ल मतदान करइया मन के प्रबंधन के विषय में आगू ले जानकारी होना चाहिए कि ओमन मन कोन पार्टी ला समर्थन करे के विचार करत हें। यदि पहिली ले केंद्र सरकार के अच्छा नीति अउ विकास कार्यक्रम के जानकारी जनता ला दे दे जाही, तो ओखर विचार भाजपा बर फिर ले बन सकत हे। हम मानते हैं कि हम बूथ जीते तो चुनाव जीते, और ये तैयारी हमारे चुनाव की दृष्टि से महत्वपूर्ण है। भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता तन मन धन के साथ में नीचे स्तर पर लगते हैं और ये बूथ पर अपने कार्यों को हम किस प्रकार से अंजाम देते हैं, उसकी ये एक कार्यशाला है, जिसमें हम अपने कामों को व्यवस्थित तौर पर नीचे उतारते हैं। इही सोच के कार्यशाला के आयोजन करे गे रिहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। महिला अउ बाल विकास मंत्री अनिला भेड़िया ह रायपुर म करिन घोषणा कि राज्य के आकांक्षी जिला म 14 ले 18 साल के लड़की मन ल अब पोषण आहार घलोक दे जाही। महिला अउ बाल विकास विभाग द्वारा राजधानी रायपुर के साइंस कॉलेज परिसर स्थित पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म महिला सुरक्षा अउ पोषण जागरूकता विषय म आयोजित कार्यशाला महिला बाल विकास मंत्री श्रीमती अनिला भेड़िया ह किहिन कि महिला मन के अधिकार के संरक्षण अउ ओखर सशक्तिकरण के दिशा म लगातार काम किए जाथे। कार्यशाला म महिला मन के आत्मरक्षा के तरीका सिखाए जाही। उहें, कोनो भी परेशानी होए बर महिला मन संचालित सखी सेंटर जा सकथें। कार्यशाला म छात्र मन के रक्त अउ बीएमआई परीक्षण कर एनीमिया के दवा के वितरण घलो करे गिस। हमारी महिला बहनों को, बेटियों को सशक्त बनाना, आत्मनिर्भर बनाना, ये हम सब सरकार की और विभाग की महत्वपूर्ण भूमिका है और दायित्व है। आपके बीच अनेक विधाओं से परिपूर्ण हमारे विशेषज्ञ के रूप में यहाँ बहनें और हमारे यूनिसेफ के साथी सभी उपस्थित हैं, जैसे कि हर्षा साहू जी, मोनाली जी, हमारे अनुज शर्मा जी, जिन्होंने अपनी अपनी विधाओं और कला को आप लोगों के बीच, आप लोगों को बताकर महिलाएं अपने आप को कैसे सुरक्षित रख सकते हैं, ये आज ये मंच में आप सब ने देखा होगा। ए अवसर म विभागीय अधिकारी, यूनिसेफ के प्रतिनिधि अउ कई महाविद्यालय के छात्र लइका मन बड़े संख्या म मौजूद रिहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, The Buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language. राजभाषा आयोग डहर ले काली संयुक्त क्षेत्रीय राजभाषा सम्मेलन के आयोजन करे जाही। राजभाषा आयोग डहर ले आज प्रेस वार्ता ले गिस, जेमा संयुक्त क्षेत्रीय राजभाषा सम्मेलन के जानकारी दे गिस, जेन ह 3 मार्च के बिहनिया 9:30 बजे शहीद स्मारक भवन रायपुर म आयोजित करे जाही। ए बेरा म गृह राज्य मंत्री अजय कुमार मिश्रा ह अध्यक्षता करही। मुख्य अतिथि के रूप म गृह राज्य मंत्री निशिथ प्रामाणिक रइही। संग म केंद्र सरकार अउ केंद्रीय कार्यालय के वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी मन घलोक मौजूद रइही। आयोजन के जानकारी देत सुनील कुमार तिवारी ह बताइन कि अमृतसर, उड़ीसा अउ त्रिवेंद्रम म पहिली तीन आयोजन करे जा चुके हे। संग म राजभाषा के क्षेत्र म उत्कृष्ट कार्य करइया मन ल प्रमाण पत्र अउ शील्ड देके सम्मानित घलोक करे जाही। राजभाषा का सम्मेलन यहाँ कल, यानी कि 3 मार्च 2023 को सुबह 9:30 बजे से शहीद स्मारक में आयोजित हो रहा है। इस राजभाषा सम्मेलन में मध्य और पश्चिम क्षेत्र के जितने भी शासकीय कार्यालय हैं, उनके प्रतिनिधि भाग लेंगे। केंद्रीय गृह राज्य मंत्री श्री अजय कुमार मिश्रा जी इस कार्यक्रम की अध्यक्षता करेंगे और वे इस कार्यक्रम को संबोधित करेंगे। जैसा कि आप जानते हैं कि राजभाषा अनुच्छेद 351 के तहत हिंदी भाषा के रूप में देवनागरी लिपि को राजभाषा का दर्जा दिया गया है। तो इसी के संबंध में, जैसा कि हम जानते हैं, छत्तीसगढ़ एक हिंदी भाषी प्रदेश भी है, तो इस सम्मेलन का यहाँ होना बड़े ही हर्ष का विषय है। और इस सम्मेलन के दौरान राजभाषा के क्षेत्र में उत्कृष्ट कार्य करने वाले लगभग एक सैकड़ा कार्यालयों के प्रतिनिधियों को सम्मानित भी किया जाएगा और उनको संबोधित भी किया जाएगा। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। रायपुर पुलिस ह बाइक चोरी के मामला म अग्रसेन चौक ले एक आरोपी ल गिरफ्तार करे हे। एखर तीर ले पांच ठन बाइक जब्त करे गिस। आजाद चौक थाना क्षेत्र के अंतर्गत अग्रसेन चौक करा एक झन मनखे ह दुपहिया वाहन बेचे के फिराक म रिहिस। आजाद चौक थाना के प्रभारी के नेतृत्व म पुलिस ह मुखबिर के बताए हुलिया ले चिन्हांकित कर व्यक्ति ला पकड़िस। पूछताछ म पता चलिस कि ओखर नाम रफीक खान हे, जेन ह टिकरापारा रायपुर के रहइया हे। पुलिस के कड़ाई ले पूछताछ करे म आरोपी ह रायपुर ले अलग-अलग जगह ले चोरी करे के बात ल कबूल करिस। आरोपी कना ले पांच नग दुपहिया वाहन, जेखर कीमत लगभग 2 लाख बताए जात हे, जब्त करे गिस हे। आरोपी के खिलाफ आजाद चौक थाना म अपराध पंजीबद्ध कर कार्रवाई करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, The Buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language. Holi के बेरा म मिलावटी रंग ले मनखे मन ल बचाए बर राजिम के रानी निषाद ह करे हावय नवा उदीम। इको फ्रेंडली रंग बनाके अउ देवत हे दूसर मन ल प्रेरणा। नवापारा राजिम म इको फ्रेंडली आर्टिस्ट रानी निषाद ए बार होली म खास रंग बनाए बर जड़ी बूटी के पाउडर अउ सब्जी फल के प्रयोग करत हे। ए बारे म रानी निषाद के कहना हे कि आजकल मिलावटी रंग के प्रभाव ले जलन अउ सिरदर्द होथे। काफी सालों से केमिकल युक्त गुलाल से स्वयं खेली थी, काफी प्रॉब्लम मेरे को भी हुआ था। 5-5 दिन तक तो कलर नहीं निकल पाता था चेहरे से, बहुत पानी भी खर्च होता था। मैं सोची क्यों ना, 3-4 सालों से मैं राखी और दिवाली का वर्क करती रही, जिसमें 90 प्रकार के बीजों के साथ साथ गोबर का पूरा इको फ्रेंडली आर्ट कर की। तो मेरे मन में इस साल विचार आया, क्यों ना हम गुलाल मार्केट से केमिकल वाला क्यों खरीदें, हम क्यों ना अपने घर में होली खेलने के लिए केमिकल फ्री हर्बल गुलाल बनाएं। तो ऐसे में मार्केट में कुछ कुछ जगह स्टेटस वगैरह में डाली, तो बहुत लोगों का रिस्पांस आया कि क्यों ना इसे मार्केट में सेल किया जाए करके। तो मैंने इस बार, क्या बोलते हैं, जड़ी बूटी के पाउडर से, साथ ही बेसन, धनिया है, पालक भाजी है, लाल भाजी है, हल्दी का पाउडर है, इन सभी, उससे भी अधिक और सब्जियों के कलर से मैंने इको फ्रेंडली गुलाल तैयार किया है, जो कि प्योर नेचुरल है। अगर इसे जीव जंतु अगर खा लेंगे तो भी कोई हानिकारक नहीं है। साथ ही साथ इसकी प्योरिटी की पहचान ये है, अगर गौ माता को आप केमिकल गुलाल रखेंगे और हमारा हर्बल गुलाल रखेंगे तो वो डेफिनेटली हमारे हर्बल गुलाल को ही खाएगी। इससे अंदाजा लगा सकते हैं कि जीव जंतु के लिए भी ये लाभदायक है, साथ ही मनुष्य के लिए भी लाभदायक है। इसमें कोई साइड इफेक्ट नहीं है। अगर आंख में भी चला जाता है, मुंह में भी चला जाता है, कोई सिर दर्द का प्रॉब्लम नहीं होगा। साथ ही ये बहुत प्योर और नेचुरल है। आगू ओमन बताइन कि ए बार होली के काम म मोहल्ला के 25 से 30 महिला मन मिलके अपन घर म ही ये रंग के काम ला करत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आत्मनिर्भर भारत के तहत सहयोग करत हुए एक ठिन प्रयास करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। गुस्साए जम्मो आंगनबाड़ी कार्यकर्ता मन अपन हक अउ अधिकार बर 4 मार्च के विधानसभा के आगू म प्रदर्शन करही। आंगनबाड़ी कार्यकर्ता सहायिका मन अपील करे हें कि ओखर मन के हक अउ अधिकार के लड़ाई बर 4 मार्च के विधानसभा के घेराव प्रदर्शन करे जाही। कार्यकर्ता मन के कहना हे कि ओमन 23 जनवरी ले लगातार अनिश्चितकालीन हड़ताल करत हें, जेखर बाद भी सरकार ह कोनो भी कदम नइ उठात हे। एखरे सेती गुस्साए आंगनबाड़ी कार्यकर्ता मन प्रदर्शन करही। सरकार ये कहती कि मैं माटी पुत्र हूँ और जहाँ तक माटी पुत्र कहने के जो उनकी बात है, वो बात हमें तो लगता नहीं कि वो सही है कि नहीं है, क्योंकि माटी पुत्र होते तो हमारी जो ज़मीन से जुड़ी हुई बहनें, जो ज़मीन से जुड़ी हुए काम करते हैं, जो हर छोटी छोटी एक एक घर के दरवाजे तक जाके खटखटाते हैं, यहाँ चाहे वोटिंग के लिए हो, चाहे वो जनगणना के लिए हो, चाहे वो हितग्राही अपने आंगनबाड़ी की पोषण आहार वितरण के लिए हो, चाहे कोरोना काल में जितने भी, जो भी घर से नहीं निकलते थे, इतना डर सबके अंदर हो गया था, उसके बाद भी आंगनबाड़ी कार्यकर्ताएं घर घर जाके दस्तक देके उन्हें अपने आप को बचाने के लिए जागरूक किए हैं, उन्हें जांच किए हैं। उसके बावजूद भी जो बोलते हैं कि हम माटी पुत्र हैं, वो माटी पुत्र अपना फर्ज नहीं निभाए हैं, क्योंकि 4 साल पहले उन्होंने कहा था कि हम तुम्हें, अगर हमारी सत्ता आती है तो हम आपको कलेक्टर दर और शिक्षिका के रूप में लेंगे। हमर सरकार समझ नहीं आत हे, वो कतका नींद में सो हे। अउ हम छत्तीसगढ़ के महिला बेटी बचाओ बेटी पढ़ाओ ये संस्था चलावत हे, कुपोषण दूर करो संस्था चलात हे। एक दिन के लिए आंगनबाड़ी कार्यकर्ता ला सिर्फ रविवार के छोड़, एक दीपावली, एक होली, एक रक्षाबंधन के सिवा आंगनबाड़ी कार्यकर्ता ला कोई छुट्टी भी नहीं। काबर कि लइका मन ला पूरा पोषण आहार दे जाथे। तो आज वो सरकार कहाँ सोए हुए है, ये मैं पूछना चाहत हूँ मीडिया के जरिए। आज वो कैसे समझत नहीं है कि आज बच्चा मन ला ओमन ला भोजन नहीं मिल पात हे, कुपोषित लइका मन ला भोजन नहीं मिल पात हे, अउ गर्भवती महिला मन ला भोजन नहीं पात हे। आज इतना दिन, 39 दिन हो गए, त का सरकार ला समझ नहीं आत हे का? आज छत्तीसगढ़ के बोलथे मैं राजा हरों, राजा कैसे होथे, राजा कैसे होथे, आज तक समझ में नहीं है का? त्रेता युग रहिसे, जेम राजा दशरथ जी महाराज रहिसे, जेन प्रजा के दुख ला अपन दुख समझे अउ प्रजा के सुख ला अपन सुख समझ के प्रजा ला इतना खुशी रखे, तेकर सेती आज तक नाम चलत हे त्रेता युग राजा दशरथ जी महाराज के। आज वही राजा बनाए, छत्तीसगढ़ के मैं बेटा हूँ कथे, काका से संबोधित करथे ओला, अउ मैं वही छत्तीसगढ़ के बेटा हूँ, सबके उद्धार करत हों कथे। अतका महिला ला 39 दिन हो गए सड़क में आए, नान नान लइका मन ला छोड़ छोड़ के आए, ज्यादातर विधवा परित्यक्ता आंगनबाड़ी में हवे मोर बहिनी मन, ओकर सुनाई कहाँ होत हे? जब बेटी बचाओ बेटी पढ़ाओ कथे, महिला दिवस मनावत हे, महिला सशक्ति दिवस मनावत हे, आज महिला मन के का स्थिति हे, वो सरकार ला समझ नहीं आत हे का? मैं एक चीज बोलना चाहत हूँ ये मीडिया के जरिए कि आज हमर पुकार ला सुन ले, अउ हमर पुकार ला सुन के आज हमर कुछ मांग हे, ओला पूरा कर दे। हमन जो भी मांगत हावन, वो ओकर घोषणा पत्र में मांगत हन। बाकी अभी जो हमन ला 6500 मिलथे, एमा तो केंद्र सरकार के 4500 रुपया, हमन ला राज्य सरकार ओनली अभी 2000 रुपया देवत हे। तो ये 2000 रुपया ह कतना कम हे, आप सोचो। और हमर सहायिका बहिनी मन ला 2250 रुपया केंद्र देथे और राज्य सरकार तो ओनली 1000 रुपया ही देथे। अब ये 2000 रुपया और 1000 रुपया के का वैल्यू हे? सरकार बोल दे कि हमारे पास पैसा नहीं है, तो सिर्फ आंगनवाड़ी कार्यकर्ता और आंगनवाड़ी की सहायिका बहिनी मन ला दे बर ही पैसा नहीं है का? इतना जब महाअधिवेशन करत हे, एमे कितना करोड़ों रुपया खर्च होवत हे, तो ये सब करोड़ों रुपया आखिर कहाँ से आवत हे? जब शासन ह अपन बर खर्चा करे बर हो जाथे, तो ओकर पास पैसा आ जाथे, और जब हमन ला दे बर के बात होथे, तो सरकार के पास पैसा नहीं है। तो हमन सरकार से मंच के माध्यम से और आप मन के माध्यम से ये चेताना चाहत हन कि अगर ये चुनावी वर्ष में शासन हमर बात नहीं मानत हे, तो जिस प्रकार से भाजपा शासन पछताइस हे, आज 15 साल के शासन ला हमन उखाड़ सकथन, तो ये तो 5 साल के शासन है, ये 5 साल तो कैसे उखड़ही, एकर तो पता नहीं है। हमन ला जब एक दिन के छुट्टी के जरूरत रहिथे, तो शासन ये कथे कि 360 दिन गरम भोजन देना है, बच्चा मन ला पूरक पोषण आहार देना है। आज 39 दिन से हमन हड़ताल में बैठे हन, तो वो शासन कहाँ है, जेन ह एक खबर भी नहीं लेत हे कि वो कुपोषित बच्चा मन ला रेडी टू ईट मिलत कि नहीं मिलत हे, गरम भोजन मिलत कि नहीं मिलत हे, गर्भवती महतारी मन ला खाना मिलत कि नहीं मिलत हे। आज हर प्रकार के जो मातृ वंदना से भी लाभ होथे, ओकर से भी वंचित हे गर्भवती माता मन ह। तो आज ओ शासन ला पूछना चाहत हूँ कि कार्यकर्ता मन के एक भी शोर खबर नहीं लेत हे, हमन ला बुला के बात करे बर ओ शासन ला समय नहीं मिल पात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, The Buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language. राज्य सरकार ह सदन म जनता ले जुड़े चर्चा करे बर पाछू भागत हे। ए कहिना हाबे पूर्व मंत्री अउ विधायक बृजमोहन अग्रवाल के। रायपुर शहर के भाजपा विधायक और पूर्व सरकार के मंत्री बृजमोहन अग्रवाल ह राज्य सरकार पर आरोप लगाए हें कि ओह सदन के दौरान जनता से जुड़े मुद्दा म चर्चा करे ले भागत हे। पत्रकार मन ले गोठ बात करत बृजमोहन अग्रवाल ह कहिन कि ए सरकार ह पाछू 4-4.5 साल म जनता के समस्या ले जुड़े मुद्दा ऊपर एक बार भी चर्चा नहीं करिस हे अउ दूसर दूसर मुद्दा ऊपर ला बड़े बनाए के कोशिश करत हे। श्री अग्रवाल ह यहू कहिन कि राज्य सरकार अभी तक के किसान, गरीब, मजदूर ला जउन जउन वादा करे रिहिस हे, ओमा बहुत कम वादा पूरा होए हे। आम जनता की भी हत्या नक्सलियों ने की है। अभी कल परसों ही टुकड़े टुकड़े कर दिए। और छत्तीसगढ़ की विधानसभा में नक्सली गतिविधियों को हमेशा गंभीरता से लिया है। जब प्रेम प्रकाश पांडे जी विधानसभा अध्यक्ष थे, तब तो गोपनीय विधानसभा की मीटिंग बुलाई गई थी। ये पहली निर्लज्ज सरकार है, लोकतंत्र की हत्यारी सरकार है। और उनको तो शर्म आनी चाहिए कि जिनके 18 नेताओं को नक्सलियों ने मार दिया और उस विषय पर वो चर्चा करवाने तैयार नहीं है। मुझे भी मध्य प्रदेश और छत्तीसगढ़ में 33-34 साल से मैं एमएलए हूं। ऐसे गंभीर विषयों पर अगर एक व्यक्ति की भी हत्या हो जाती है तो सदन के लिए महत्वपूर्ण है, और ऐसे महत्वपूर्ण विषय पर चर्चा नहीं करवाना और सदन की कार्रवाई को आगे बढ़ाना, वो अगर सोचते हैं कि हम 14 लोगों की परीक्षा लेना है तो हम उनके ऊपर में भारी पड़ेंगे। और इसलिए हमने सदन में हनुमान चालीसा का पाठ भी पढ़ा, श्री राम जय राम भी किया, हमने धर्म की जय के नारे भी लगाए, हमने ओंकार भी किया। और उसका मूल कारण है कि इस निर्लज्ज और बेशर्म और बेहया सरकार, जो लोकतंत्र की हत्या कर रही है, उसको भगवान सद्बुद्धि दे, इसलिए हमने ये सब किया है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। अपन चेहरा के सुंदरता ला बढ़ाए बर दिल्ली के डॉक्टर चंद्रशेखर हा 5 मार्च के कार्यशाला के आयोजन करात हे। Cosmetic India and Smile Dental Clinic Raipur डहार ले 5 मार्च के बिहनिया 11 बजे ले संझा 5 बजे तक होटल बेबीलोन कैपिटल रायपुर म फेशियल एस्थेटिक वर्कशॉप के आयोजन करे जात हे। दिल्ली के सेलिब्रिटी एक्सपर्ट अउ कॉस्मेटिक सर्जन डॉक्टर चंद्र प्रकाश ह ए बारे म बताइन कि जो लोग कॉस्मेटोलॉजी फील्ड में आना चाहते हैं, हम 5 मार्च को जो सेमिनार कर रहे हैं, अटेंड करें और अपने जो भी कॉस्मेटोलॉजी रिलेटेड ट्रीटमेंट्स हैं, जो लड़कियां एस्थेटिक के फील्ड में काम करना चाहती हैं और रोज़गार के लिए भी बहुत बढ़िया है। आप एस्थेटिक सेंटर में और क्लिनिक्स में, हाई प्रोफाइल ब्यूटी पार्लर्स में आप काम करने के लिए, इस कोर्स को करने के बाद आपको जॉब लग सकता है। और मेरा एक संदेश है, हंसते रहिए, मुस्कुराते रहिए और खूबसूरती बढ़ाते रहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, The Buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language. भारतीय सेना ह सेना भर्ती के प्रक्रिया शुरू करे हे। जेन उम्मीदवार मन ह जेआईए वेबसाइट म अपन रजिस्ट्रेशन अउ आवेदन करही, ओही उम्मीदवार मन ह भर्ती प्रक्रिया म भाग ले सकत हे। भारतीय सेना ह जेसीओआर भर्ती के प्रक्रिया के घोषणा करे हे। पहली चरण म सबो उम्मीदवार मन, जेमन joinindianarmy.in website म अपन रजिस्ट्रेशन अउ आवेदन करे हे, उही मन परीक्षा म शामिल होही। उहें, दूसरे चरण म विभिन्न राज्य के भर्ती कार्यालय द्वारा ऑनलाइन प्रवेश परीक्षा या सीईई म भर्ती उम्मीदवार के संबंधित एआरओ दावेदार के एक ई दिए जाही। ए जानकारी कर्नल प्रसाद सेमेल्टी, निर्देशक सेना भर्ती कार्यालय रायपुर म गुरुवार के मीडिया के आगू बताइन। इंडियन आर्मी को ज्वाइन करना चाहते हैं, सबसे पहला स्टेप उनके लिए वही है, ऑनलाइन रजिस्ट्रेशन करना इंडियन आर्मी की वेबसाइट में। पंजीकरण 16 फरवरी से लेकर 15 मार्च तक खुला हुआ है। सबसे पहला स्टेप, जब से उम्मीदवार रजिस्ट्रेशन करेंगे, उसी के बाद वो अगले स्टेप में पहुंचेंगे। ऑनलाइन रजिस्ट्रेशन के बाद नेक्स्ट फेज़, जैसे मैंने आपको बताया कि ऑनलाइन सामान्य प्रवेश परीक्षा है, कि जो कि कंप्यूटर बेस्ड परीक्षा होगी, पैन इंडिया एक साथ कराई जाएगी 176 सेंटर में, मिड अप्रैल से लेकर मिड मई के बीच में। छत्तीसगढ़ में ऑनलाइन सामान्य प्रवेश परीक्षा के लिए तीन शहर हैं, भिलई, दुर्ग, रायपुर और बिलासपुर। इनमें भी और छोटे छोटे सेंटर्स होंगे, जहाँ पे उम्मीदवारों को रजिस्ट्रेशन के दौरान ऑप्शन पूछा जाएगा कि वो कहाँ पे देना चाहते हैं और कोशिश करी जाएगी कि उनको सेंटर दे दें। ऑनलाइन सीईई के बाद जो ऑनलाइन सामान्य प्रवेश परीक्षा में उत्तीर्ण होंगे, उनके एआरओस ई एडमिट कार्ड इशू करेंगे, जो उनको मोबाइल के एसएमएस के थ्रू और ईमेल के थ्रू उनको सूचना दी जाएगी। उसमें स्थान, समय बताया जाएगा। और जब ऑनलाइन सीईई के उत्तीर्ण उम्मीदवार भर्ती रैली के लिए आते हैं, तो सबसे पहले उनका शारीरिक मापदंड के टेस्ट किए जाएंगे। जो शारीरिक मापदंड को क्लियर करेंगे, उन्हीं का चिकित्सक जांच किया जाएगा। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। त्रिपुरा अउ नागालैंड म भारतीय जनता पार्टी के जीत के खुशी म भाजपा कार्यकर्ता मन ढोल नगाड़ा बजा के खुशी मनावत हे। सोर संदेश, The Buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language. त ए रिहिस हमर आज के बुलेटिन। काली फेर नवा समाचार के संग मिलबो, तब तक बर मोला देव अनुमति। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के